कि तू लगावे लो जब लिपस्टिक कि हिलेला इस सारन डिस्ट्रिक्ट आज लाटप लगेलू हो जिला टप लगेलू कि कमरिया कमरिया कि कमरिया करेला पल पलली पाप लगेलू अबे के भैया कि कमरिया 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 करेला पल पलली पाप लगेलू कमरिया करेला पल पलली पाप लगेलू ओ तू लगावेलू जब लिपस्टिक हिलेला सारन डिस्ट्रिक्ट तू लगावेलू जब लिपस्टिक हिलेला डिस्ट्रिक्ट जिला टॉप लगेलू जिला टॉप लगेलू कमरिया कमरिया करेला पल पलली पाप छोटे में खोटेलू सगिया गोरी छोटे में खोटेलू सगिया गोरी कि हरी हरी ओढ़नी तोहर छूटल कवना बगिया गोरी अरे छोटे में खोटेलू सगिया गोरी छोटे में खोटेलू सगिया गोरी लेकिन ऐसे ना है हमार माता बहन लोग बाड़ी जा तो हम चाहता नहीं कि सब लोग तो एंजॉय करत तनी रउआ लोग करी जाता तनी दोनों हाथ के उठा के तनी ताली बजाई जा तो हरी हरी ओढ़नी तोहर छूटल कवना बगिया हरी हरी ओढ़नी तोहर छूटल कवना बगिया गोरी चलेला जिला में इनके शासन जानू चलेला जिला में इनके शासन जानू लेकिन ऐसे ना हमारे भाई लोग बड़े जा कहे कि चारों ओर तरफ से भीड़ बा तो सब जगह देखे के पड़ता है ना हमारे यूट्यूबर वाले भैया लोग बड़े तो हम चाहते नहीं तनी रउआ लोग झूम के आ जाता कि पता चले कि छपरा जिला में हम आई बनी कि चलेला जिला में इनके शासन जानू हेलो आर्यन बाबू जी अकेले कहेगा वो तो भाई लोग आइल वालों तिलक में मिठाई खाए खाली आइए बुलाओ प्रयोग काला के पेश कर रही हो लोग हाँ हाँ एकदम आइए जरूर आइए कि चलेला जिला में इनके शासन जानू आए भैया तनमा धो दे बूटा छुई ना पर शासन
अच्छा रउआ के देख के हमरा के गो लाइन